म चर्चा हे। काली बेरा जब हमन प्रधानमंत्री जी से, गृह मंत्री जी से मिले बर गे रहे, तो कोनो एक विधायक के बारे म प्रधानमंत्री जी अउ गृह मंत्री जी पूछिस हे, वो विधायक के नाम हे ईश्वर साहू। पूरा देश म चर्चा हे। आप समस्त प्रतिनिधिजन स्वागत में कि लगातार युवक युवती परिचय सम्मेलन के आयोजन करना, ये युवक युवती परिचय सम्मेलन समय अउ पैसा के बचत करथे। जेन कार्यक्रम म नइ आहे, पुस्तक देख के घर बइठे अपन लायक रिश्ता चयन कर सकत हे। परिचय सम्मेलन म आके अपन बर दामाद छांट सकत हे, अपन बर बहू छांट सकत हे। पैसा के बचत आज सब है सबके पास, लेकिन समय काकरो पास नहीं है। टाइम नहीं है भैया, जात हंव। महूं इसने कहत हंव, टाइम नहीं है भैया, जल्दी जाए पड़ही। तो समय के बचत के लिए ये युवक युवती परिचय सम्मेलन बड़ा लाभकारी है। मैं एकर लिए बहुत बधाई और शुभकामना देत हंव कि अतेक शानदार आयोजन भागवत साहू जी के मार्गदर्शन म आज होवत। साहू समाज के विशेषता हे ईमानदारी और मेहनत से काम करना। ईमानदारी और मेहनत से काम करके आज साहू समाज हर क्षेत्र म आगे बढ़त, शिक्षा म, रोजगार म, व्यापार म, राजनीति म, हर क्षेत्र म आगे बढ़त। समाज के मैं भी एक छोटे से कार्यकर्ता हूं। के सदस्य ला पार्टी सांसद बनाइस, पार्टी प्रदेश अध्यक्ष बनाइस, अब पार्टी हा उप मुख्यमंत्री बना के एक बहुत बड़े जवाबदारी मोर ऊपर सौंपे। मैं बहुत छोटे कार्यकर्ता हूं, बहुत साधारण कार्यकर्ता, लेकिन अतेक बड़े जवाबदारी मिले हे, ये कहूं संभव हे तो केवल भारतीय जनता पार्टी म संभव हे, केवल भारतीय जनता पार्टी म संभव हे। साहू समाज के एक बेटा आज देश के प्रधानमंत्री बन के देश के सेवा के काम करत हे। सब समाज ला साथ लेके चले के ये स्वभाव हे तो साहू समाज म हे। कोई दूसर समाज के कार्यक्रम म ये नारा नहीं लगे, सर्व समाज की जय। भरोसा दिलात हूं कि पूरा ईमानदारी और मेहनत से काम करके छत्तीसगढ़ महतारी के सेवा करे के काम करहूं।